मोर मयारुक देश के रहवैया हो, मन की बात म आप मन के स्वागत हे, अभिनंदन हे। ये बखत जम्मो दुनिया म पेरिस ओलंपिक छाए हुए हे। ओलंपिक हमर खिलाड़ी मन ल विश्व पटल म तिरंगा लहराए के मौका देथे, देश खातिर कुछु कर गुजरे के मौका देथे। आप मन घलो अपन खिलाड़ी मन के उछाह बढ़ावव। चीयर फॉर भारत। संगवारी हो, खेल के दुनिया ले ये ओलंपिक ले आने कुछ दिन पाछू गणित के दुनिया म घलो एक ठन ओलंपिक होय रहिस, अंतर्राष्ट्रीय गणित ओलंपियाड। ये ओलंपियाड म भारत के विद्यार्थी मन बहुते शानदार प्रदर्शन करे हें। एमे हमर दल ह सर्वश्रेष्ठ प्रदर्शन करत चार स्वर्ण पदक अउ एक रजत पदक जीते हें। अंतर्राष्ट्रीय गणित ओलंपियाड म 100 ले जादा देश के युवा मन हिस्सा लेथें अउ कुल गणना म हमर दल पहिली पांच स्थान म आए म सफल रहे हे। देश के नांव उज्जर करइया ये विद्यार्थी मन के नांव हे पुणे के रहइया आदित्य वेंकट गणेश, पुणेच के सिद्धार्थ चोपड़ा, दिल्ली के अर्जुन गुप्ता, ग्रेटर नोएडा के कनव तलवार, मुंबई के रुशील माथुर अउ गुवाहाटी के आनंदो भादुरी। संगवारी हो, आज मन की बात म मैं ये युवा विजेता मन ल विशेष रूप म आमंत्रित करे हंव। ये सब्बो झन ये बखत फोन म हमर संग जुड़े हें। जोहार संगवारी हो, मन की बात म आप सब्बो संगवारी मन के बहुत बहुत सुवागत हे। आप सब्बो मन कइसे हवव? हमन ठीक हन सर। अच्छा संगवारी हो, मन की बात के माध्यम ले देश के रहइया मन आप सब्बो मन के अनुभव जाने बर तुकतुकाए हें। मैं शुरुआत करत हंव आदित्य अउ सिद्धार्थ ले। आप मन पुणे म हव, सबले पहिली मैं आपे मन ले शुरू करत हंव। ओलंपियाड के दौरान आप मन जेन अनुभव करेव, ओला हम सब्बो मन संग साझा करव। मोला नानपन ले गणित म रुचि रहिस। मोला छठवीं कक्षा के गणित एम प्रकाश सर मोर शिक्षक ह सिखोय रिहिस, अउ वो मन मोर गणित म रुचि बढ़ावत रहिन। मोर सीखे ला मिलिस अउ मोला अवसर मिलिस। आप मन के संगवारी के का कहना हे? सर, मैं सिद्धार्थ हंव, मैं पुणे ले हंव। मैं अभी कक्षा 12वीं पास करे हंव। ए मोर दूसरइया बारी रिहिस आईएमओ म। मोला बहुते नानपन ले गणित म रुचि रिहिस सर, अउ जब मैं आदित्य के संग छठवीं म रहेंव, तो एम प्रकाश सर हा हम दुनों ला प्रशिक्षित करे रिहिस, अउ हमन ला बहुत मदद मिले रिहिस। अउ अभी मैं कॉलेज बर सीएमआई जावत हंव, अउ गणित अउ सीएस बर प्रयास करत हंव। अच्छा, मोला बताए गे हे कि ये बखत अर्जुन गांधीनगर में हे अउ कनव त ग्रेटर नोएडा के हवंय। अर्जुन अउ कनव, हमन ओलंपियाड ल लेके जेन चर्चा करेन, फेर आप दुनों मन अपन तियारी ले जुड़े कोनो विषय अउ कोनो विशेष अनुभव हमन ल बताहू, त हमर सुनइया मन ल बने लगही। जोहार सर, जय हिंद। मैं अर्जुन बोलत हंव। जय हिंद अर्जुन। मैं दिल्ली म रहिथंव अउ मोर दाई श्रीमती आशा गुप्ता भौतिकी के प्राध्यापक हें दिल्ली विश्वविद्यालय म, अउ मोर ददा श्री अमित गुप्ता चार्टर्ड अकाउंटेंट हें। मैं घलो बहुते गरब महसूस करथंव कि मैं अपन देश के प्रधानमंत्री ले गोठ बात करत हंव। अउ सबले पहिली मैं अपन सफलता के श्रेय अपन दाई ददा ला देना चाहहूं। मोला लगथे कि जब एक परिवार म कोनो सदस्य एक अइसन प्रतियोगिता के तियारी करथे, त खाली वो सदस्य के संघर्ष नइ होवय, भलुक पूरा परिवार के संघर्ष होथे। बुनियादी रूप म हमर कना जेन प्रश्न पत्र होथे, ओमे हमर कना तीन ठन सवाल बर 4.5 घंटा होथे, त एक सवाल खातिर 1.5 घंटा। त हम समझ सकथन कि हमर कना एक सवाल ल हल करे बर कतका बखत हावय। त हमन ल घर म बने अकन मिहनत करना पड़थे। हमन ल सवाल संग कइयो घंटा लगाए ल पड़थे। कभू-कभू त एकक सवाल संग एक दिन, इहां तक 3 दिन घलो लग जथे। त एखर बर हमन ल ऑनलाइन सवाल खोजे ल लगथे। हमन पाछू बछर के सवाल हल करथन अउ अइसने जइसे हम धीरे-धीरे मिहनत करत जाथन, ओकर ले हमर अनुभव बाढ़थे। हमन बर सबले जरूरी चीज हमर सवाल हल करे के क्षमता बाढ़थे, जेकर ले हमन ल खाली गणित म नइ, भलुक जिनगी के हर क्षेत्र म मदद मिलथे। अच्छा, मोला कनव बता सकथे कि कोनो विशेष अनुभव, ये सब्बो तैयारी म कोनो खास, जेन हमर नौजवान संगवारी मन ला जान के बने लगय? मोर नांव कनव तलवार हे। मैं ग्रेटर नोएडा, उत्तर प्रदेश म रहिथंव अउ 11वीं कक्षा के छात्र हंव। गणित मोर पसंद के विषय हे अउ मोला नानपन ले गणित बहुते पसंद हे। नानपन म मोर ददा मोर ले पहेली करावत रिहिन, जेखर ले मोर रुचि बाढ़ गीस। मैं ओलंपियाड के तियारी 7वीं कक्षा म शुरू करे रहेंव। एमे मोर बहिनी के बहुते बड़का योगदान हे अउ मोर दाई ददा मन हमेशा मोर सहयोग करिन। ये ओलंपियाड HBCSE संचालित करथे अउ ये एक पांच स्तरीय प्रक्रिया होथे। पाछू बछर मोर चयन दल म नइ होय रहिस अउ मैं बहुते नजीक रहेंव अउ चयन नइ होय म बहुते दुखी रहेंव। त मोर दाई ददा मन मोला सिखोइन कि या तो हम जीतथन या हमन सीखथन, अउ सफर मायना रखथे, सफलता नइ। त मैं इही कहना चाहहूं कि love what you do and do what you love। सफर मायने रखथे, सफलता नइ। अउ हमन ला सफलता मिलत रही अगर हमन अपन विषय ला मया करबो अउ सफर के मजा लेवन। कनव, आप मन त गणित म घलो रुचि रखथव, अउ कहिथव अइसे जइसे आप मन ल साहित्य म घलो रुचि हे। जी सर, मैं नानपन म वाद-विवाद अउ भाषण घलो करत रहेंव। अच्छा, अब आवव हम आनंदो ले गोठ करथन। आनंदो, आप मन अभी गुवाहाटी म हव, अउ आप मन के संगवारी रुशील, आप मन मुंबई म हव। मोर आप दूनों झन ले एक प्रश्न हे। देखव, मैं परीक्षा पे चर्चा त करते रहिथंव, अउ परीक्षा पे चर्चा के अतिरिक्त आने कार्यक्रम म घलो मैं विद्यार्थी मन ले संवाद करत रहिथंव। बहुत अकन विद्यार्थी मन ल गणित ले अतका डर लगथे, नांव सुनते बराबर घबरा जाथे। आप मन बतावव कि गणित ले मितानी कइसे करे जाए? सर, मैं रुशील माथुर हंव। जब हमन छोटे रहिथन अउ हम पहली घांव जोड़ना सीखथन, त हमला कैरी फॉरवर्ड समझाए जाथे। फेर हमन ला ये कभू नइ समझाए जाए कि कैरी फॉरवर्ड काबर होथे। जब हम चक्रवृद्धि ब्याज पढ़थन, हम ये प्रश्न कभू नइ पूछन कि चक्रवृद्धि ब्याज के सूत्र कहाँ ले आथे। मोर मानना ये हे कि गणित वास्तव म एक सोचे के अउ सवाल ला हल करे के कला हे। अउ इही पाय के मोला लागथे कि अगर हम गणित म एक नवा सवाल जोड़ देथन, त ये प्रश्न हे कि हमन ये काबर करत हन, ये अइसन काबर होथे? त मैं सोचथंव, एखर ले गणित म रुचि बहुते बाढ़ सकथे लोगन के। काहे कि जब कोनो चीज ला हम समझ नइ पावन, त ओखर ले हमला डर लगथे। एखर अलावा मोला ये घलो लगथे कि गणित ला सब्बो मन सोचथे कि ये बहुते तार्किक विषय हरे। फेर एखर अलावा गणित म बहुत अकन रचनात्मकता घलो महत्वपूर्ण होथे, काहे कि रचनात्मकता ले हम सामान्य ले अलग हट के समाधान सोच पाथन, जेन ओलंपियाड म बहुते सहायक होथे। अउ इही पाय के गणित ओलंपियाड के घलो महत्वपूर्ण प्रासंगिकता हे गणित म रुचि बढ़ाए खातिर। आनंदो, कुछ कहना चाहू? जोहार पीएम जी, मैं आनंदो भादरी, गुवाहाटी ले। मैं अभी-अभी 12वीं कक्षा पास करे हंव। इहां के स्थानीय ओलंपियाड म मैं 6वीं अउ 7वीं म प्रतिभागिता करेंव। उहां ले रुचि होइस। ये मोर दूसर आईएमओ रहिस। दूनों आईएमओ बहुते अच्छा लागिस। मैं रुशील ले सहमत हंव अउ मैं ये घलो कहना चाहूं कि जेन मन ल गणित ले डर लगथे, वो मन ल धैर्य के बहुते जरूरत हे। काहे के हमन ल गणित जइसे पढ़ाए जाथे, का होथे कि एक ठन सूत्र दे जाथे, वो रटे जाथे, फेर वो सूत्रेच ले 100 सवाल अइसने पढ़े ल पड़थे। फेर सूत्र समझे के नइ, ये नइ देखे जाए। खाली सवाल करत जाव, करत जाव अउ करत जाव। सूत्र घलो रटा जाही अउ फेर परीक्षा म सूत्र भुला गेस त का करही? इही पाय के मैं बोलहूं के सूत्र ल समझव, जेन रुशील कहत रहिस, फेर धीरज ले देखव। अगर सूत्र ठीक समझे त 100 ठन सवाल नइ करना परही, एक दू सवाल ले हो जाही अउ गणित ले डरना घलो नइ हे। आदित्य अउ सिद्धार्थ, आप मन जब शुरू म बात करत रहे हो, त ठीक बात नइ हो पाए रहिस। अब ये संगवारी मन ला सुने के बाद आपो मन ला घलो लागत होही कि आप मन घलो कुछ कहना चाहत हव। का आप मन अपन अनुभव बने रकम ले साझा कर सकत हव? बहुत अकन आने देश मन ले संपर्क करे रहेंव। बहुत अकन संस्कृति रिहिस अउ बहुते अच्छा रिहिस आने विद्यार्थी मन ले संपर्क के आदान प्रदान, अउ बहुत अकन प्रसिद्ध गणितज्ञ मन रिहिन। हव आदित्य। बहुते अच्छा अनुभव रिहिस। वो मन हमला बार्ट सिटी घुमा के दिखाइन अउ बहुते अच्छा अच्छा दृश्य देखेन। उद्यान लेके गे रिहिन अउ हमला ऑक्सफोर्ड विश्वविद्यालय घलो लेके गे रिहिन, त वो एक बहुते अच्छा अनुभव रहिस। चलव संगवारी हो, मोला बहुते अच्छा लगिस आप मन ले गोठ करके, अउ मैं आप मन ला गाड़ा गाड़ा शुभकामना देवत हवं, काहे कि मैं जानथंव ये रकम के खेल बर केंद्र परक गतिविधि करना पड़थे, दिमाग खपा देना पड़थे, अउ परिवार के लोगन मन घलो कभू-कभू तंग आ जाथे। ये का गुणा भाग, गुणा भाग करत रहिथस? फेर मोर कोति ले आप मन ल गाड़ा गाड़ा शुभकामना हे। आप मन देश के मान ल बढ़ाए हवव, नाव बढ़ाए हवव। धन्यवाद संगवारी हो। धन्यवाद, धन्यवाद। धन्यवाद। धन्यवाद सर। जय हिंद। जय हिंद, जय हिंद। आप जम्मो विद्यार्थी मन ले गोठ करके आनंद आइस। मन की बात ले जुड़े बर आप सब्बो मन ला गाड़ा गाड़ा धन्यवाद। मोला विश्वास हे कि गणित के ये युवा महारथी मन ला सुने के बाद आने युवा मन ला गणित के आनंद लेके प्रेरणा मिलही। मोर मयारुक देश के रहवैया हो, मन की बात म अब मैं वो विषय ला साझा करना चाहत हवं, जेला सुन के हर भारतवासी के सिर गरब ले ऊंचा हो जाही। फेर एखर बारे म बताए ले पहिली मैं आप मन ले एक सवाल करना चाहूं। का आप मन चराईदेव मैदाम के नाव सुने हवव? अगर नइ सुने हव, त अब आप मन ये नाव बार-बार सुनहू अउ बड़ उछाह संग आने मन ला बताहू। असम के चराईदेव मैदाम ल यूनेस्को वर्ल्ड हेरिटेज साइट म सम्मिलित करे जात हे। ये सूची म ये भारत के 43वां, फेर उत्तर पूर्व के पहिली ठियां होही। संगवारी हो, आपके मन म ये सवाल खचित आवत होही कि चराईदेव मैदाम आखिर हे का, अउ ये अतका खास काबर हे? चराईदेव के माने हे Shining City on the Hills, माने पहाड़ी पर एक चमकता शहर। ये अहोम राजवंश के पहिली राजधानी रहिस। अहोम राजवंश के लोगन मन अपन पुरखा के शव अउ उनखर मूल्यवान जिनिस मन ल पारंपरिक रूप म मैदाम म रखत रहिन। मैदाम टीला कस एक ढांचा होथे, जेन ऊपर म माटी ल ढकाए रहिथे अउ नीचे एक नइ तो ओखर ले जादा कमरा होथे। ये मैदाम अहोम साम्राज्य के दिवंगत राजा अउ गणमान्य लोगन के प्रति श्रद्धा के चिन्हारी हे। अपन पूर्वज मन के खातिर सम्मान प्रदर्शित करे के ये अनूठा तरीका हे। ये ठिया म सामूहिक पूजा घलो होवत रहिस। संगवारी हो, अहोम साम्राज्य के बारे म आने जानकारी आप मन ला अउ हैरान करही। 13वां सदी ले शुरू हो के ये साम्राज्य 19वां सदी के शुरुआत तक चलिस। अतेक बड़का कालखंड तक एक साम्राज्य के बने रहना बहुते बड़का बात हे। शायद अहोम साम्राज्य के सिद्धांत अउ विश्वास अतका मजबूत रहिस कि वो ह ये राजवंश ल अतका बखत तक स्थापित रखिस। मोला सुरता हे कि इही बच्छर 9 मार्च के मोला अदम्य साहस अउ शौर्य के चिन्हारी महान अहोम योद्धा लसित बोरफुकन के सबले ऊंचा मूर्ति के अनावरण के सुभाग मिले रहिस। ये कार्यक्रम म अहोम समुदाय आध्यात्मिक परंपरा के पालन करत मोला अलगे अनुभव होय रहिस। लसित मैदाम म अहोम समुदाय के पूर्वजन मन ल सम्मान दे के सुभाग पाना मोर बर बहुते बड़का बात हे। अब चराईदेव मैदाम ल वर्ल्ड हेरिटेज साइट बनाए के मतलब होही कि इहां अउ जादा पर्यटक आहीं। आप मन घलो भविष्य के अपन यात्रा योजना म ये ठिया ल खचित सम्मिलित करव। संगवारी हो, अपन संस्कृति म गौरव करत कोनो देश आघू बढ़ सकत हे। भारत म घलो ये रकम के बहुत अकन प्रयास होवत हे। अइसने एक ठन प्रयास हे प्रोजेक्ट परी। अब आप मन परी सुन के संसो म झन पड़हू। ये परी स्वर्ग के कल्पना ले जुड़े नइ हे, भलुक धरती ल स्वर्ग बनावत हे। परी माने पब्लिक आर्ट ऑफ इंडिया। Project परी लोक कला ल लोकप्रिय बनाए खातिर उभरत कलाकार मन ल एक मंच म लाए के एक बड़का माध्यम बनत हे। आप मन देखत होहू, सड़क के किनारे दीवाल म, अंडरपास म बहुते सुंदर पेंटिंग बने दिखथे। ये चित्रकारी अउ ये कलाकृति इही कलाकार मन बनाथें, जेन परी ले जुड़े हें। एखर ले जिहां हमर सार्वजनिक ठियां के सुंदरता बाढ़थे, उहें हमर संस्कृति ल अउ जादा लोकप्रिय बनाए म घलो सहायता मिलथे। उदाहरण खातिर दिल्ली के भारत मंडपम ल लेवव। इहां देश भर के अद्भुत कलाकृति आप मन ल देखे ल मिल जाही। दिल्ली म कुछ अंडरपास अउ फ्लाईओवर म घलो आप मन अइसने सुंदर लोक कला देख सकत हव। मैं कला अउ संस्कृति प्रेमी मन ले आग्रह करहूं कि वो मन घलो लोक कला ऊपर अउ काम करंय। ये हमन ला अपन जड़ म गरब करे के सुखद अनुभूति देही। मोर मयारुक देश के रहवइया हो, मन की बात म अब गोठ बात रंग मन के। अइसन रंग मन के, जेन हरियाणा के रोहतक जिला के 250 ले जादा माईलोगिन मन के जिंदगी म समृद्धि के रंग भर दे हे। हथकरघा उद्योग ले जुड़े ये माईलोगिन मन पहिली नान-नान दुकान अउ छोट-मोट काम करके गुजारा करत रहिन, फेर हर कोनो म आघू बढ़े के इच्छा त होबे करथे। इही पाय के वो मन उन्नति सेल्फ हेल्प ग्रुप ले जुड़े के फैसला करिन अउ ये समूह ले जुड़ के वो मन ब्लॉक प्रिंटिंग अउ रंगाई के प्रशिक्षण प्राप्त करिन। कपड़ा म रंग के जादू बगराए वाला ये माईलोगिन मन आज लाखों रुपया कमावत हें। उनखर बनाए बेड कवर, साड़ी अउ दुपट्टा के बाजार म भारी मांग हे। संगवारी हो, रोहतक के ये माईलोगिन मन कस देश के आने-आने हिस्सा म कारीगर हैंडलूम ल लोकप्रिय बनाए म जुटे हें। चाहे ओडिशा के संबलपुरी साड़ी हो, चाहे एमपी के माहेश्वरी साड़ी हो, महाराष्ट्र के पैठानी या विदर्भ के हैंड ब्लॉक प्रिंट हो, चाहे हिमाचल के भुट्टिको के शाल अउ ऊनी कपड़ा हो, या फिर जम्मू कश्मीर के कनी शाल हो, देश के कोना-कोना म हथकरघा कारीगर मन के काम छाए हुए हे। अउ आप मन ये तो जानतेच होहू, कुछे दिन बाद 7 अगस्त के हम राष्ट्रीय हथकरघा दिवस मनाबो। आजकल जेन रकम हथकरघा उत्पाद ह लोगन मन के मन म अपन ठियां बनाए हे, वो सिरतोन म बहुत सफल हे, जबरदस्त हे। अब त कइयों निजी कंपनी मन घलो एआई के माध्यम ले हथकरघा उत्पाद अउ टिकाऊ फैशन ल बढ़ावा देवत हे। कोसा एआई, हैंडलूम इंडिया, डी जंक, नोवा टैक्स, ब्रह्मपुत्र फेबल्स, अइसन कतकोच स्टार्टअप घलो हथकरघा उत्पाद मन ल लोकप्रिय बनाए म जुटे हें। मोला ये देख के बहुते अच्छा लगिस कि बहुत अकन लोगन मन अपन इहां के अइसने स्थानीय उत्पाद मन ल लोकप्रिय बनाए म जुटे हें। आप मन घलो अपन स्थानीय उत्पाद मन ल हैशटैग माई प्रोडक्ट माई प्राइड के नाव ले सोशल मीडिया म अपलोड करव। आप मन के ये नानुक प्रयास अनेकों लोगन मन के जिंदगी बदल देही। संगवारी हो, हथकरघा के संग मैं खादी के बात घलो करना चाहूं। आप मन म अइसने कइयों लोगन होही, जेन मन पहिली कभू खादी के उत्पाद के उपयोग नइ करत रहिन, फेर आज बड़ गरब ले खादी पहिनथें। मोला ये बतावत घलो आनंद आवत हे, खादी ग्रामोद्योग के कारोबार पहिली घांव 1.5 लाख करोड़ रुपया के पार पहुंच गे हे। सोचव, 1.5 लाख करोड़ रुपया। अउ जानत हव, खादी के बिक्री कतका बाढ़े हे? 400 प्रतिशत। खादी के हथकरघा के ये बाढ़त बिक्री बड़का संख्या म रोजगार के नवा अवसर घलो बनावत हे। ये उद्योग ले सबले जादा माईलोगिन मन जुड़े हें, त सबले जादा फायदा घलो उही मन ला होवत हे। मोर तो आप मन ले फेर एक ठन आग्रह हे, आप मन कना रकम रकम के वस्त्र होही, अउ आप मन अब तको खादी के वस्त्र नइ बिसाएव, त ये बछर ले शुरुआत करव। अगस्त के महीना हबरेच गे हे। ये आजादी मिले के महीना हे, क्रांति के महीना हे। एखर ले बढ़िया मौका अउ का होही खादी बिसाए खातिर? मोर मयारू देश के रहवैया हो, मन की बात म मैं अक्सर आप मन ले ड्रग्स के चुनौती के चर्चा करे हंव। हर परिवार के ये चिंता होथे कि कहूं उनकर लइका ड्रग्स के चपेट म झन आ जाए। अब अइसन लोगन के सहायता बर सरकार ह एक विशेष केंद्र खोले हे, जेखर नांव हे मानस। ड्रग्स के विरुद्ध लड़ई म ये बहुते बड़का कदम हे। कुछे दिन पाछू मानस के हेल्पलाइन अउ पोर्टल लोकार्पित करे गे हे। सरकार ह एक टोल फ्री नंबर 1933, 1933 जारी करे हे। एमे कॉल करके कोनो भी जरूरी सलाह ले सकत हन या फिर पुनर्वास ले जुड़े जानकारी ले सकत हन। अगर कोनो करा ड्रग ले जुड़े कोनो आने जानकारी घलो हे, त वो इही नंबर म कॉल करके नारकोटिक्स कंट्रोल ब्यूरो के संग साझा घलो कर सकत हे। मानस के संग साझा करे हर जानकारी गोपनीय रखे जाथे। भारत ल ड्रग फ्री बनाए म जुटे जम्मो लोगन मन ले, जम्मो परिवार मन ले, जम्मो संस्था मन ले मोर आग्रह हे कि मानस हेल्पलाइन के भरपूर उपयोग करंय। मोर मयारुक देश के रहवैया हो, कल दुनिया भर म टाइगर डे मनाए जाही। भारत म टाइगर, बाघ, हमर संस्कृति के अभिन्न हिस्सा रहे हे। हम सब्बो मन बाघ ले जुड़े किस्सा कहनी सुन के बड़े होए हन। जंगल के तीर तखार के गांव म हर कोनो ला पता होथे कि बाघ के संग तालमेल बैठा के कइसे रहना हे। हमर देश म अइसन कइयो गांव हे, जिहां मनखे अउ बाघ के बीच कभू टकराव के स्थिति नइ आवय। फिर जिहां अइसन स्थिति आथे, उहां घलो बाघ मन के संरक्षण खातिर अभूतपूर्व प्रयास होवत हे। जन भागीदारी के अइसने एक प्रयास हे कुल्हाड़ी बंद पंचायत। राजस्थान के रणथंभौर ले शुरू होए कुल्हाड़ी बंद पंचायत अभियान बहुते दिलचस्प हे। स्थानीय समुदाय ह खुदे ये बात के किरिया उठाए हे कि जंगल म कुल्हाड़ी के संग नइ जाबो अउ पेड़ नइ काटबो। ये एक ठन फैसला ले इहां के जंगल एक घांव फेर हरा भरा होवत हे अउ बाघ मन खातिर बेहतर वातावरण तियार होवत हे। संगवारी हो, महाराष्ट्र के ताडोबा अंधारी टाइगर रिजर्व बाघ मन के प्रमुख बसेरा मन ले एक हे। इहां के स्थानीय समुदाय मन, विशेषकर गोंड अउ माना जनजाति के हमर भाई बहिनी मन इको टूरिज्म कोति तेजी ले कदम बढ़ाए हें। वो मन जंगल ऊपर अपन निर्भरता ला कम करे हें, ताकि इहां बाघ मन के गतिविधि बढ़ सकय। आप मन ल आंध्र प्रदेश म नल्ला मलाई के पहाड़ी म रहइया चेंचू जनजाति के प्रयास घलो हैरान कर देही। वो मन टाइगर ट्रैकर के रूप म जंगल म वन्य जीव मन के गतिविधि के हर जानकारी जमा करे हें। एखरे संग वो मन क्षेत्र म अवैध गतिविधि के निगरानी घलो करत रहिथें। इही रकम उत्तर प्रदेश के पीलीभीत म चलत बाघ मित्र कार्यक्रम घलो बहुते चर्चा म हे। एखर अंतर्गत स्थानीय लोगन मन ल बाघ मित्र के रूप म काम करे के प्रशिक्षण दिए जाथे। ये बाघ मित्र ये बात के पूरा ध्यान रखथे कि बाघ अउ मनखे मन के बीच टकराव के स्थिति झन बनय। देश के आने-आने हिस्सा म इही रकम के कइयों प्रयास जारी हे। मैं इहां कुछे प्रयास मन के चर्चा करे हंव। फेर मोला खुशी हे कि जन भागीदारी बाघ मन के संरक्षण म बहुते काम आवत हे। अइसन प्रयास मन के कारण भारत म बाघ मन के आबादी हर बछर बाढ़त हे। आप मन ल ये जान के खुशी अउ गरब के अनुभव होही कि दुनिया भर म जतका बाघ हे, ओमे 70% बाघ हमर देश म हे। सोचव, 70% बाघ। तभे हमर देश के आने-आने हिस्सा म बाघ अभयारण्य हे। संगवारी हो, बाघ बढ़े के संगे-संग हमर देश म वन क्षेत्र घलो तेजी ले बढ़त हे। एमे घलो सामुदायिक प्रयास मन ले बड़का सफलता मिलत हे। पाछू मन की बात कार्यक्रम म आप मन ले एक पेड़ माँ के नाम कार्यक्रम के चर्चा करे रहेंव। मोला खुशी हे कि देश के आने-आने हिस्सा म बड़का संख्या म लोगन मन ये अभियान ले जुड़त हें। अभी कुछ दिन पाछू स्वच्छता खातिर प्रसिद्ध इंदौर म एक शानदार कार्यक्रम होइस। इहां एक पेड़ माँ के नाम कार्यक्रम के दौरान एकेच दिन म 2 लाख ले जादा पौधा लगाए गइस। अपन दाई के नांव म पेड़ लगाए के ये अभियान ले आप मन घलो जुड़व अउ सेल्फी लेके सोशल मीडिया म घलो पोस्ट करव। ये अभियान ले जुड़ के आप मन ल अपन दाई अउ भुइयां महतारी दूनों खातिर कुछ विशेष करे के अनुभूति होही। मोर मयारुक देश के रहवैया हो, 15 अगस्त के दिन अब दुरिहा नइ हे। अउ अब तो 15 अगस्त के संग एक अउ अभियान जुड़ गे हे, हर घर तिरंगा अभियान। पाछू कुछ बछर म जम्मो देश म हर घर तिरंगा अभियान खातिर सब्बो के जोश उच्चतम रहिथे। गरीब हो, अमीर हो, छोटे घर हो, बड़का घर हो, हर कोनो तिरंगा लहरा के गरब के अनुभव करथे। तिरंगा संग सेल्फी लेके सोशल मीडिया म पोस्ट करे के आकर्षण घलो दिखथे। आप मन गौर करे होहू, जब कॉलोनी या सोसाइटी के एक-एक घर म तिरंगा लहराथे, त देखते देखत आने घर मन म घलो तिरंगा दिखे लागथे। माने हर घर तिरंगा अभियान तिरंगा के शान म एक विशिष्ट तिहार बन चुके हे। एला लेके अब रकम-रकम के नवाचार घलो होए लगे हे। 15 अगस्त आते आवत घर म, कार्यालय म, कार म तिरंगा लगाए खातिर रकम-रकम के उत्पाद दिखे लगथे। कुछ लोगन मन तिरंगा अपन संगवारी पड़ोसी मन ला बांटथे घलो। तिरंगा ला लेके ये उछाह, ये उमंग हमन ला एक दूसर ले जोड़थे। संगवारी हो, पहिली कस ये बछर घलो आप मन harghartiranga.com म तिरंगा संग अपन सेल्फी खचित अपलोड करहू। अउ मैं आप मन ला एक बात के सुरता देवाना चाहत हौं। हर बछर 15 अगस्त ले पहिली आप मन मोला अपन ढेरन सुझाव भेजथव। आप मन ये बछर घलो मोला अपन सुझाव खचित भेजव। आप मन माई जीओवी या नमो ऐप म घलो अपन सुझाव भेज सकत हव। मैं जादा ले जादा सुझाव मन ला 15 अगस्त के संबोधन म सम्मिलित करे के प्रयास करहूं। मोर मयारुक देश के रहवैया हो, मन की बात के ये कड़ी म आप मन ले जुड़ के बहुते अच्छा लगिस। अवैया पारी फेर मिलबो, देश के नवा उपलब्धि मन संग, जनभागीदारी के नवा प्रयास मन संग। आप मन की बात खातिर अपन सुझाव खचित भेजत रहव। अवैया बखत म अनेकों परब घलो लकठावत हे। आप मन ल सब्बो परब मन के ढेर अकन शुभकामना। आप मन अपन परिवार के संग मिलके तिहार मन के आनंद उठावव। देश खातिर कुछु न कुछु नवा करे के ऊर्जा सरलग बनाए रखव। गाड़ा गाड़ा धन्यवाद। जोहार।